नमस्कार, हूँ रजनीकांत वाघाणी, आम आदमी पार्टी सूरत। आज अमे कलेक्टर ऑफिसे राज्यपाल श्री ने कलेक्टर मार्फते राज्यपाल श्री ने एक आवेदन पत्र आपवा माटे आव्या छीए। हमणां ज केंद्रनी मोदी सरकारे अमेरिकाना दबाणमां आवीने एक ट्रेड डील करवा जई रही छे। ए डीलना अंतर्गत एवी आखी वात छे के हवेथी अमेरिकामां उत्पादन थतुं ए टेक्सटाइलनी प्रोडक्ट होय, कृषिनी प्रोडक्ट होय, डेरी प्रोडक्ट होय, बधुं ज इंडियन मार्केटोनी अंदर 0% टेरिफ थी वेचाशे। वर्षोथी आपणी अमेरिका साथे भारत देशनी अमेरिकन देश साथे एवी संधिओ रही छे। एना अंतर्गत अमेरिकाथी जे वस्तु इंडियामां वेचाय छे एमना उपर 5%, 10%, 12% टेरिफो ऑलरेडी लागेला हता, परंतु केंद्रनी मोदी सरकारे अमेरिकाना दबाणमां आवी आ टेरिफ 0 करी नाखता हवेथी आपणा देशमां अमेरिकन प्रोडक्टो एकदम सस्तामां वेचाशे। तो अपना देशना डेरी उद्योग वाला, पशुपालक उद्योग वाला, टेक्सटाइल उद्योग वाला, खेती साथे संकळाયેલા तमाम लोकोने एमना जे उत्पादन थता जे प्रोडक्टो छे एमने अहींया इंडियन मार्केटमां वेचवामां खूब अगवडता ऊभी थवानी छे, कारण के बारथी माल सस्तो आवવાનો छे। ज्यारे बीजुं के आपणा देशनो माल जे एक्सपोर्ट थतो हतो अमेरिकामां एमां अत्यार सुधी 0 टेरिफ हतुं, परंतु केंद्रनी मोदी सरकारे खबर नहीं अमेरिकाना केवा दबाणमां आवी गई छे कि हवेथी इंडियामां बनती आ तमाम प्रोडक्टो डेरीनी होय, टेक्सटाइलनी होय, डायमंड्सनी होय, चाहे खेतीनी प्रोडक्टो होय ए अमेरिकन मार्केटमां वेचाशे तो एना पर 18% जेवो मोटो टेरिफ चूकवવો પડશે। એટલે કે આપણી પ્રોડક્ટ અમેરિકન માર્કેટોમાં ઓછી વેચાશે। આનું અલ્ટિમેટલી નુકસાન ભારત દેશના તમામ ઉદ્યોગકારોને છે, જેના વિરોધમાં આજે આમ આદમી પાર્ટી કલેક્ટર દ્વારા રાજ્યપાલ શ્રીને આવેદન પત્ર આપી અમે કેન્દ્ર સરકારને વિનંતી કરી રહ્યા છીએ કે આવી ટેરિફની ડીલ ન કરવી જોઈએ, આવી ટ્રેડ ડીલ ન કરવી જોઈએ અને ટ્રેડ ડીલ કેન્સલ કરવામાં આવે। જો આ ટ્રેડ ડીલને કેન્સલ કરવામાં નહીં આવે તો આમ આદમી પાર્ટી રાષ્ટ્રીય પાર્ટી છે અને અમે સમગ્ર રાષ્ટ્રની અંદર લોક આંદોલન ઊભું કરીશું। લોકોને અમે આ ટ્રેડ ડીલના ગેરફાયદા સમજાવીશું અને અમે લોકોને આ સરકારની છેતરામણી વાતથી અમે માહિતગાર કરીશું। આભાર।